अस्सलाम वालेकुम दोस्तों। गर्मी के हवाले से काफ़ी सारे दोस्तों जा मूं मैसेज रीड किया फेसबुक पे। सभई हिकिड़ी शइ चवनि था त ठोड़ कराइण सां, थधे पाणी पीअण सां, लीमो पीअण सां या जेको आहे सो धोरे खाइण सां कतई तौरु जेको आहे सो अव्हां जी गर्मी न लहंदी या अव्हां जा इलाइक़ा थधा न थींदा। वण लॻायो, वण लॻाइण सां जेको आहे सो गर्मी थधी थी सघे थी। इहा ॻाल्हि फेसबुक ते दोस्त सभिनि जे तादाद में बल्कि हज़ार जी तादाद में ॻाल्हि कनि पिया, पर अनफॉर्चुनेटली के हिकिड़े दोस्त बि जेको आहे सो प्रॉपरली जेको आहे सो ऐं अमली तौर ते किथे वण न लॻायो आहे। न कंहिं पंहिंजे घर में वणु लॻायो आहे, न पंहिंजे जेको आहे सो ईदगाह में वणु लॻायो आहे, न क़ब्रस्ताननि में वणु लॻायो आहे, न पंहिंजी उन ख़ाली जायुनि ते पहाड़नि में वणु लॻायो आहे। ॻाल्हि करणु तमामु ईज़ी आहे ऐं उहो असां वटि सिंधी क़ौम में उमूमन ईअं ई थिए पियो त असीं ॻाल्हियूं जा शी आहियूं, अमली तौर ते असां वटि कमु नथो थिए। दोस्त बार बार इहा शइ इंडिकेट कनि था त वण लॻाइण सां जेको आहे सो मौसम ख़ुशगवार थींदी, सिंध जी मौसम सही थींदी ऐं सिंध जे अंदरि जेकी गर्मी जो पद आहे या जेके ॿोॾूं आहिनि या जेके माहौलाती तब्दीलियूं आहिनि उन जा असरात जेको आहे ख़तमु करण लाइ असांखे जेको आहे वण लॻाइणा पवंदा। पर बदकिस्मती सां उन ते अमल न पियो थिए। असीं उस्ताद बुखार डिग्री कॉलेज में उन सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश कयूं था, अवां अचो हिकिड़ो वणु खणी अचो, फलदार वणु खणी अचो, असांजे कॉलेज में असां सां हिसेदार थियो। अवां पाण जाइ चॉइस कयो त हिन जॻह ते असीं वणु लॻायूं था। उनजी देखभाल उस्ताद बुखार डिग्री कॉलेज दादू जो प्रिंसिपल प्रोफेसर इरफान कलड़ो ऐं उनजी सॼी टीम कंदी। उनजा सभु मुलाज़िम उन वण जी जेको आहे हिफ़ाज़त कंदा ऐं उनजो क़दुरु कंदा ऐं उनजो जेको आहे हक़ु अदा कंदा। अक्सर करे सिर्फ़ु ॻाल्हियूं थियनि थियूं ऐं उन ते अमल नथो थिए। बिल्कुलु सिंध जे अंदरि, पूरे पाकिस्तान जे अंदरि जेकी माहौलियाती गर्मी आहे उनजो सिर्फ़ु सबबु इहो आहे त सिंध जा जेके 7.5 लख एकड़ जेके जंगल आहिनि या जेके ॿेला आहिनि उहे कटिया विया आहिनि, उन्हनि ते आबादी थिए पई। उन जे करे पाणीअ जो जेको रुकजण जो अमल आहे या उनजो जेको डाइवर्शन आहे उहो तब्दील थी वियो आहे। असीं उमेदु कयूं था त दोस्त सिर्फ़ु ॻाल्हियुनि जी हद ताईं न रहंदा। उस्ताद बुखार डिग्री कॉलेज दादू जे अंदरि एतिरी लैंड मौजूदु आहे जो अव्हां पंहिंजे हिसे जो वणु लॻायो। उन जी देखभाल करणु असांजो फ़र्ज़ु आहे, असांजी किरत आहे, असांजो मज़हबी जेको आहे सो अक़ीदो आहे त उन सभिनी शयुनि जी असीं संभाल कंदासीं। पाकिस्तान ज़िंदाबाद।